लवेश? अरे, हमन अपन प्यार ला दोस्ती के आड़ में छुपा के एक दूसर ला धोखा नहीं देथन। हमन ला आगे बढ़ जाना चाहिए अब। तुमन सब कोई एके जैसे होत हो। अगर कोई लड़की थोड़ा सा खुल के, थोड़ा सा हंस के बात का कर लेथे, तुमन लोग लइका के सपना देखे ले धर लेथो। कभी सोचे हो कि अचानक से आके तुमन ये सब बात कर देथो, त हमर ऊपर का बीतत होही? नहीं सोचो ना। तो संगवारी मन, बात करब डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के बारे में। यहर लगातार 2-3 दिन से हाउसफुल चलत है और यहर जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म है, सबो फिल्म के रिकॉर्ड सिर्फ 2 दिन में ही तोड़ दिस। और यह फिल्म हर कितना कमाई करिस। और यही नहीं संगवारी मन, हमर छत्तीसगढ़ के 35 ठे सिनेमा घर में ये फिल्म के रिलीज करे गए है, फिर भी लोग मन के भीड़ के वजह से सिनेमा घर में टिकट मिलना बहुत मुश्किल हो गए है। जबकि पूरा इंडिया में पुष्पा 2 फिल्म रिलीज होए के बाद भी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के छत्तीसगढ़ के पब्लिक मन इतना मया दुलार देहत है कि मैं का बताऊं। तो जाहिर से बात है संगवारी मन, जबकि आप मन इतना तक बात के सुने के बाद तैयार रहा, तो डार्लिंग प्यार झुकता नहीं पार्ट 2 फिल्म हर कितना बजट में बन के तैयार होए रही। तो आवा जानथन पूरा बात। मैं हूं सीजी के खबरी, आप मन के ए चैनल में छत्तीसगढ़ के सेलिब्रिटी एवं फिल्म जगत के बारे में नवा नवा अपडेट मिलते रही। तो सोचत का हा, चैनल के तुरंत सब्सक्राइब करा और लाइक शेयर आप मन के जैसे आसान लागेल ओकस करा, लेकिन कर देवा यार। तो बकैती बहुत करन संगवारी मन, बढ़थन अब खबर की तरफ। डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म हर सिर्फ 2 दिन में कितना पैसा कमाइस? ठीक है, आप मन के बाद में बता दूं लास्ट में, आप मन लास्ट तक बने रहा, फुल डिटेल मिल जाही आप मन के। तो जैसे कि संगवारी मन, आप सब झन के पता है कि डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के कौन हर डायरेक्शन करिस है। एकर डायरेक्टर भारती वर्मा एगो महिला हवे और यह फिल्म जबरदस्त है, कॉमेडी, लव स्टोरी, सस्पेंस से भरे हुए है। भले ही डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के देख के पसंद नहीं करही आदमी मन, लेकिन हमर जैसे युवा जनरेशन आदमी मन बहुत ही पसंद करही और ओमन के नवा नवा कुछ सीखे के बर मिलही। एकर से ज्यादा और स्टोरी के बता दें तो आप मन के फिल्म ला देखे में का मजा आही। तो देर काबर करत हा, जावा अपन सिनेमा घर में और फिल्म के फुल देखा और कमेंट करा। तो संगवारी मन, आप मन के ये सब बात ला सुन के आप मन के मन में जरूर उतावलापन जागिस होही कि ये फिल्म हर आखिर 2 दिन में कितना कमाई लिस है। तो आवा बतात हूँ मैं पूरा बात। डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म हर छत्तीसगढ़ के 35 गो घर में हाउसफुल चले के वजह से वो हर 11 लाख तक कर कमाई करे रहिस। और दूसरा दिन संडे के दिन होए के वजह से दर्शक मन के फुल समय मिलिस, ओकर वजह से फिल्म के कमाई में बढ़ोतरी नजर आइस। वो हर दूसरा दिन में 14 लाख तक कर कमाई कर लिहिस। और छत्तीसगढ़ी इंडस्ट्री बर बहुत बड़े बात हवे, काहे कि यार सबो फिल्म के रिकॉर्ड सिर्फ 2 दिन में ही तोड़ दे हे। तो बढ़थन अब खबर की तरफ। डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म हर कितना बजट में बन के तैयार होए रहिस? तो ये फिल्म का बजट कर बात किया जाए तो यह फिल्म हर 55 लाख में बन के तैयार होए रहिस। और ये फिल्म की कमाई के देख के ऐसा लगता है कि यह लाइफ टाइम में यह को दुगना भी कमाई कर सकत है। तो अब बात करथन ये फिल्म के मुख्य किरदार के बारे में। अमलेश नागेश और दीक्षा जायसवाल के जोड़ी तो भाई जबरदस्त है, एकदम धमाल मचा है पूरा छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में। अमलेश नागेश और दीक्षा जायसवाल के जोड़ी सब दर्शक मन ला पसंद आता है। का आप मन के पसंद आता है? कमेंट में जरूर बतावा। और यही नहीं संगी मन, डार्लिंग प्यार झुकता पार्ट 2 फिल्म के देख के आदमी मन रिव्यू में फिल्म के बारे में का का बोलिन, आप मन भी देखा छोटा सा वीडियो। कैसे लगी छोटे फिल्म? एकदम मस्त। काकर रोल अच्छा लगी? अमलेश नागेश। अमलेश नागेश। हाँ भाई, कैसे लगी? बराबर समझ नहीं आई, फिर भी अच्छा लगी। भाजी, एक नंबर रहिस भाई, एक हाँ, एक नंबर रहिस हे। तो डायलॉग है एक नंबर, एक नंबर तो। हाँ भैया। अच्छी मूवी भैया। कैसे लगी? जोरदार भाई, स्टोरी एक नंबर लगिस मोला। हाँ, स्टोरी कैसे टाइप स्टोरी? बढ़िया, एक नंबर लव स्टोरी। कैसे लगी भाई? बहुत अच्छा। का अच्छा लगी फिल्म में? अभी जो आई ना डार्लिंग प्यार झुकता नहीं 3, वो बहुत अच्छा लगी सन। 3 पार्ट भी आने वाला है। हाँ। गजब। कैसे लगी भैया? एकदम मस्त भाई, एक नंबर यार। हाँ भाई, बहुत मजा आ गया यार, बहुत मजा आ गया। स्टोरी कैसे लगी, स्टोरी? स्टोरी अच्छा है भाई, लेकिन नाम अमलेश नागेश के ही नाम से। कैसे लगी? एक नंबर भाई, एक नंबर। कैसे लगा फिल्म? कैसे लगी भैया फिल्म? अच्छा लगिस हे। अच्छा लगी भैया। पार्ट आने वाला है। हाँ भैया, देखना चाहिए। कैसे लगा फिल्म? काला देखे ला आए रहे फिल्म में हम? डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर ला देखे बर आए। अच्छा, हीरो हीरोइन? दोनों किरदार अच्छा रहिस हे। अच्छा रहिस हे। हाँ। अच्छा लगी फिल्म? हाँ। हाँ भैया, कैसे लगी? बता सकते हो बिंदास। बिल्कुल, बहुत अच्छा मूवी है। हम दीक्षा जायसवाल को देखने आए थे और अमलेश नागेश को भी देखने आए थे, अच्छा लगा मेरे को। कहानी समझ में आई था कुछ भैया? कहानी तीसरा भाग में समझ आई, अभी कहाँ? तीसरा भाग में समझ में आई। तीसरा पार्ट और अच्छा रहेगा क्योंकि उसमें चुड़ैल आएगी। कैसे लगी दादा? बहुत अच्छा लगी पिक्चर है, एक बार और देखने वाला। एक बार और देखना है। कैसे लगी दीदी? बढ़िया लगी भाई। बताना चाहूँ कुछ फिल्म के बारे में? अच्छा लगी भाई। कैसे लगी फिल्म? एक नंबर लगी, बहुत सुपरहिट। कौन ला देखे ला रहे फिल्म में? अमलेश नागेश ला। अमलेश नागेश, कहानी वहानी समझ में आई? हाँ, बढ़िया है। कैसे लगी फिल्म? बढ़िया लगी भाई, पूरा पैसा वसूल है। अब आना चाहिए लोगन ला देखे बर कि नहीं? पूरा आना चाहिए। आना चाहिए। कैसे लगी दीदी फिल्म? कैसे लगी? अच्छा लगी। कैसे लगी दीदी, बताओ। ठीक है। कुछ कहानी वहानी के बारे में बताओ कुछ। बहुत बढ़िया लगा भैया पिक्चर। संगवारी, ये भीड़ देख सकत हव, लोगन मन फिल्म देख के निकलत हे। अउ वो पूछथन। हाँ भैया, कैसे लगिस? अरे तबाही लगे जी। गाना वाना, गाना वाना बताओ कुछ, कैसे लगा फिर? अच्छा लगिस। अच्छा लगिस। तो आप मन दर्शक मन के मुंह में सुन ही चुके हा कि ये फिल्म हर कितना अच्छा रहिस। तो आप मन मोर राय माना तो आप मन भी डार्लिंग प्यार झुकता 2 फिल्म के जाके एक बार जरूर से देखा अउ कमेंट में बतावा कैसे लगिस, कौन सा पार्ट हर। तो जाहिर से बात है संगवारी मन, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 फिल्म के बारे में आप मन के जान के कैसे लगिस। अगर आप मन के वीडियो अच्छा लगिस तो एक लाइक अउ सब्सक्राइब जरूर करा। तो मिलथन संगवारी मन अगला वीडियो में, मोके झन भुलाहू, मैं हूँ तुंहर सीजी के खबरी। जय जोहार। रुका रुका रुका, वीडियो छोड़ के कहाँ भागत हा? तनिकन तो रुक जावा। अगले बार में काकर बारे में वीडियो देखना चाहत हा, ये भी कमेंट में बताइयो। अउ लाइक सब्सक्राइब तो करे के मत भुलाइयो संगवारी मन। जय जोहार।